ओम ऐं नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं एकभोगायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं एकैश्वर्यप्रदायिन्यै नमः। एकान्तपूजितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं एकमानप्रभायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ईशित्र्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ईशितान्तप्रद ऐं ह्रीं श्रीं ईदृक् इति अभिनिर्देश्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ईशित्वार्थसिद्धिदायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ईडिदायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ओम ऐं ह्रीं श्रीं ईशादिदेवतायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ईश्वरप्रेरणकल्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ईशताण्डवसाक्षिण्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ईश्वरोत्सङ्गनिलयायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं इतिबाधाविनाशिन्यै नमः।